हाँ बेटा, यही करने आए यहाँ पे। जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, हमर चैनल भव्य सुंदर सीजी ब्लॉग में आप सब मन के स्वागत हे। तो संगवारी हो, हमन अभी जाबो लड्डू के मम्मी के रील बनाए बर। तो रील बनाहूँ करके बोलत हे संगवारी हो बड़न के, तो फिर हमन वही जाबो। तो कहाँ जाबो, आप मन वीडियो में बने रहो। वो तरफ मस्त थोड़ा जगह वगह देख के जाबो, तो आप मन वीडियो में बने रहो। और चैनल में नया हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दो, लाइक कर दो, ज़्यादा से ज़्यादा शेयर कर दो। संगवारी हो, एदे हमन तैयार हो गए, अब जाबो वो तरफ। चलो आप मन वीडियो में बने रहो, दिखात हूँ। वो तरफ लड्डू खेलत हे, चलो आप मन दिखा। तो संगवारी हो, एदे लड्डू खेलत हे, देख सकते हो आप मन ना, बहुत शैतान हो गए। आजा बेटा, इधर आजा। तो संगवारी हो, आप मन वीडियो में बने रहो, आप मन से पहुँच के मिलथन, तो आप मन वीडियो में बने रहो। चैनल में नया हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दो, लाइक कर दो, ज़्यादा से ज़्यादा शेयर कर दो। संगवारी हो, हमन पहुँच गए स्पॉट में, जहाँ रील वील बनाबो। एदे ओमन ह, ओदे लड्डू के मम्मी थोड़ा तैयारी करत हे, लड्डू ओ तरफ खेलत हे। तो आप मन वीडियो में बने रहो, अभी रील बनाहूँ संगवारी हो। और रील जो बनही संगवारी हो, ओला एकर इंस्टाग्राम के लिंक डिस्क्रिप्शन में डाल दूँ, तो आप मन जाके देख लू। और मोरो आईडी में भी डाल दूँ संगवारी हो, आप मन देख लू। तो आप मन वीडियो में बने रहो। तो संगवारी हो, लड्डू के हरकत देखो, एदे लड्डू क्या कर रहा है बेटा? हाँ, क्या कर रहा है? हाँ बेटा, यही करने आए यहाँ पे। तो संगवारी हो, वीडियो में, तो संगवारी हो, देखे हो ना लड्डू का करत तेला, आप मन वीडियो में बने रहो। संगवारी हो, हमन रील बना के घर आ चुके हवन। लड्डू ओ तरफ खेलत हेबे, तो आप मन वीडियो में बने रहो संगवारी हो। और रील बने संगवारी हो, ओकर लड्डू के मम्मी के आईडी डिस्क्रिप्शन में डाल दूँ, आप मन जाके देख लो वीडियो ला, तो आप मन वीडियो में बने रहो। तो संगवारी हो, हमन अब खाबो खाना। एदे एकर खाना वाना निकल गए हे, आप मन दिखा, खाना खाबो संगवारी हो, तो आप मन से मिलथन, आप मन वीडियो में बने रहो, मिलथन नेक्स्ट ब्लॉग में। बस इतना ही रहिस संगवारी हो, बाय बाय, गुड नाइट। तो आप मन से मिलथों संगवारी हो नेक्स्ट ब्लॉग में। बस इतना ही रहिस हे, छोटे से बस बना रहा हूँ संगवारी हो मैं, तो अपन मया दुलार बनाए रखो। और चैनल में नया हूँ तो चैनल ला सब्सक्राइब कर दो, लाइक कर दो, ज़्यादा से ज़्यादा शेयर करो। तो मिलथन नेक्स्ट ब्लॉग में।